अच्छा, दो दो माइक मिले हैं तो ज्यादा बोले के मिलही। तो बोलो जय माता दी। हाथ उठा के सभी जन बोलेंगे, माता के दरबार में हम खड़े हैं। बोलिए जय माता दी। मैं आप सभी के सामने कुछ दो शब्द बोल पा रहा हूँ, ये मेरे लिए बहुत बड़ी बात है। हमारे आयोजक लोगों को मैं बहुत दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगा कि मुझे यहाँ बुलाया गया। मेरी एक बहुत अच्छी फिल्म आने वाली है, नवा बिहान। इसके पहले मैंने एक फिल्म किया था, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, जेन आप बहुत मन देखे होहू शायद, और काफ़ी मन नहीं भी देखे होहू। तो ये मोर दूसर फिल्म है, जेकर नाम है नवा बिहान, जेकर पोस्टर आप सबो झन के सामने हवे। तो ये मोर अवैया फिल्म है नवा बिहान। आप सबो झन ला गाड़ा गाड़ा नेवता देवत हूँ कि 11 नवंबर की फिल्म आप सबो झन के नज़दीकी सिनेमा घर में आवत है। ये बहुत ही अच्छा सिनेमैटिक फिल्म है, तो मैं यही बोलना चाहूँ कि आप सबो झन सिनेमा हॉल में जाके देखो, तभी वो एक्सपीरियंस आप मन ला मिलही कि सिनेमा बनथे कैसे। काबर कि एमा टेक्निकली बहुत अलग अलग चीज़ें यूज होए हे, तो वो सिनेमा घर में ही आप मन ला एक्सपीरियंस करे ला मिलही। और बाकी अभी हमन गरबा खेलबो साथ में। और बाकी तो टूरी मन आथे बाहर ले, तो टूरा मन के मटमटाना चालू हो जाथे। होथे कि नहीं होय? टूरी मन के घलो होथे, होथे ना? तो वैसी स्टोरी है। एक बिहाव होथे मोर बड़ी बहिनी के, और ओकर सहेली आथे, तो मटमटाना चालू पंगा ले लेथे कि वो पोस्टर में आप मन देख सकत हो कि थोड़ा सा झलक आप मन पोस्टर के माध्यम से देख सकत हो। बाकी टीजर जो है वो परसों आप सबो झन देख सकत हो सुंदरानी में, सुंदरानी यूट्यूब चैनल जो है ओमा आ जाही, और 7 तारीख के ट्रेलर घलो आ जाही, और 11 नवंबर की फिल्म। तो आप सबो झन आहू कि नहीं देखे बर? बोलो जय माता दी। तो मैं अपन वाले, thank you so much.